सजा होगे। देखी तोर रूपावा के खजनवाई मनवा तरह सजा होगे। तोरा आँखिया के गजरा कटारिया करे जहवे सजा होगे। तोरा आँखिया के गजरा कटारिया करे जहवे में सजा होगे। देखी तोर रूपावा के खजनवाई मनवा तरह सजा होगे। देखी तोर रूपावा के खजनवाई मनवा तरह सजा होगे। तोरा आँखिया के गजरा कटारिया करे जहवे सजा होगे। तोरा आँखिया के गजरा कटारिया करे जहवे सजा होगे। कमनिया देखी जी हवा से पनिया बरह सजा होगे। कमर कमनिया देखी जी हवा से पनिया बरह सजा होगे। तोरा आँखिया के गजरा कटारिया करे जहवे सजा होगे। तोरा आँखिया के गजरा कटारिया करे जहवे सजा होगे। देखे हो नयखिया जहब मोर दिन रतिया निरह सजा होगे। आगे देखी दूरदशा हमर मुरल